भाइयों, सत्संगियों, माता और बहनों, जितनी बार सत्संग हो, वो बैठ के प्रेम से सत्संग सुनो। रोले करोगे तो थारे कोई फायदा तो हो कोनी, क्यों दूसरे ने भी परेशान कर दोगे। तो शांति से बैठ के सुनोगे नी तो सतगुरु की दया है, आए सो तो लाभ भी उठाओ। सतगुरु की दया से देख कदे या हमें तो बोलण की इनकी सोची, क्यों अनपढ़ आदमी के सोचेगा? पढ़िया लिखिया हो सै, वो तो ज्ञानी भी हो सै भाई, वो तो कोई ज्ञान नहीं। ज्ञान सै तो भी यो सतगुरु का सै, बोलण आला सै तो भी सतगुरु सै। आपां ने तो कुछ आंदा कोनी। आप भी तो उनकी जगह पर, उनकी शरण में बैठे सां, कदे न कदे मां आंदे जांदे तो भाई सतगुरु संभालेगा। जिस तरह पालतू कुत्ता हो सै नी, उसका एक पटा बांध्या जा सै, तो उसकी धक्के कोनी खाने पड़ते। क्यों कोनी खाने पड़ते? उसका धणी हो जे। इसे तरह हमें भी किसे के धणी महाराज सै नी, तो हमने धक्के कोनी खाने पड़े। इतने धक्के खाने से हमने कोई ज्ञान कोनी, हमने कोई समझ कोनी। लेवांगे कोई किसे धोरे, कदे ऊंचा आले धोरे गए, कदे कड़े गए, क्यों दूसरे तो स्याणे सै। अरे हमें बोली बूझ सां, म्हारा सारा जीवन खराब कर द्यांगे। खराबे करना सै। सतगुरु ते ऊपर ना तो यो मन कदे किसे के काबू आया। यो इन भाई कह था नी, यो मन मेरा घोड़ा हो रहा सै। यो एक घोड़ा सै, और यो घोड़ा भी के सै, बिना फेरियोड़ा सै। फेरियोड़ा हो नी, वो एक घोड़ा सवार ने चढ़ा सके सै, और नहीं तो भाई यो तो बहुत मुश्किल ते काबू आओगा। काबू कुकर आवे? सतगुरु की दया हो जाए तो सतगुरु ने इसकी लगाम पकड़ाओ। सतगुरु ने इसकी लगाम पकड़ा दोगे नी, वो एक इसा अंकुश मारेगा इसका, तन्ने समझ दे देगा। डांटना तो मन तन्ने पड़ेगा, तन्ने समझ आ जाएगी, तन्ने नू आ जाएगी, देख तू इतनी शोर जान ला रहा सै। तन्ने पता लग गया वो कौन आया, वो सतगुरु आया। सतगुरु नू कह नी, अंग संग साथ रहे। सतगुरु किसे टेम भी परा कोनी होंदा। परा होया, कोई दूर हो। सतगुरु अंग संग सै, विचार में सै, म्हारे ख्याल में सै, तो थामे उल्टा काम से कोई होगा नी, फट दनी सी एकदम सतगुरु याद आओगा। तो कौन आया? सतगुरु ही तो आया। हमाने कुछ भी कोनी करना, हमाने एक काम करना सै, सिर्फ सतगुरु पर भरोसा, विश्वास, यो कर लियो था। जब इतना भी हो गया नी, सतगुरु पर भरोसा हो गया, तेरा काम कदे भी खराब कोनी हो, तेरा धणी सै, तो हमाने धणी होगा नी तो काम खराब म्हारा क्यों होगा? और धणी नहीं होगा तो भाई वो खेत उजड़ेगा। म्हारा सै धणी, तो म्हारा खेत उजड़े कोनी। कदे न कदे तो नू सोच लियो, म्हारे में भी बुद्धि जागृत होगी। म्हारी बुद्धि सै या तो सुत्ती पड़ी सै। म्हारे तो और एक में कहा नी, काम, क्रोध, लोभ, मोह का इनका बस में हो रहा है। हमारे किसी चीज का भी पता कोनी। हमारे के तो करना था और के कर रहे था। या बताओगा कौन? या बताओगा सतगुरु। तू आया था, इंसान चोला मिल्या था तने। अरे इंसान तने के नू ही मिल्या था? यो माणस चोला मिल्या है, इसका मैं कितनी है देख लो, सारी भोग भूमि सै। अरे एक इंसान ही सा सै, इसमें यो कर्म कर सके सै। कर्म भूमि में यो आ रहा है, यो कर्म कर सके सै, और तो सारे भोग भूमि भोगेंगे, कर्म कर नहीं सकते। इंसान एक कर्म कर सके सै, और इस तै उत्तम कोई कर्म कोनी। क्यों? मालिक के नाम में लेना तो एक कर्म अच्छा सै। मालिक के नाम लोगे नी, इस तै बेहतर मन के होगा, इस लाइन पर चालण लाग जाओगे। एक मालिक के नाम भी ले जाओगे, मैं घंटे बैठूं सूं, 2 घंटे बैठूं ना, चाहे तामे 5 मिनट बैठो, 10 मिनट बैठो, तामे अच्छा काम में लाग जाओ। अच्छे काम भी करोगे नी, फिर तामा ने थोड़ा थोड़ा उस लाइन पर चालण लाग जाओगे। सतगुरु का काम के सै? जो भी आया संसार में, उन्हें कर्म ने तो करया था। कर्म के करया था? देख लो, भैड़े कर्म छोड़ के अच्छा कर्म करया था। यो ए करणा सै, सत्संग के ऊपर इसा कोई भी रास्ता कोनी तन्नै पार ले जा सकै। यो सत्संग रूपी नाव भी सै नी, इसमें हमनै बैठ के जाणा सै। कहनी तप करदे जोबन गया, दरब गया दे दान, प्राण गए कुसंग में तीनूं गए नादान। अरे तन्नै इसी इसी चीज मिली थी, वो सारी बर्बाद कर दी नी। अरे इंसान तो कह नी, तप करदे करदे तेरा जोबन चल्या जाओ, और दान करदे करदे तेरा धन चल्या जाओ, और सत्संग करदे करदे तेरे प्राण चले जाओ, तो तीनूं के तीनूं गए मत जान। इंसान ही आके न कर्म कर सकै है, और तो चाहे किमें भी कर ले, यो सत्संग कोनी बणे। सत्संग तो बहुत कोई भाग हो अच्छे म्हारे, जिद पूरबले, जिद हमनै एक सत्संग मिले। दूसरे नंबर बहुत घणे और भी अच्छे कर्म करांगे तो हमनै सतगुरु मिलेगा, एक संत मिले। और भी अच्छे कर्म करांगे जिद हमनै सतगुरु मिले। कहनी सतगुरु ना हमें उरे टोवां, सतगुरु तो तीन लोक में ही कोनी। कहनी सतगुरु नै ढूंढे त्रिलोकी मांई, सतगुरु रह चौथा लोक मांई। वो तीन गुणां ते न्यारा सै। क्यों? रजोगुण, तमोगुण, सतोगुण, ये भक्ति करे संसार। कोई मूर्ति पूजा में लाग रिया सै, कोई तीर्थ व्रत में लाग रिया सै, कोई होम यज्ञ में, ये मतलब लौकिक भक्ति है। इसमें ठीक है, तमने शांति मिल जाएगी इतनी, भाई मैं यो काम कर लिया। लोग भी न्यू कहेंगे इतने तीर्थ कर लीने। आत्मा तो शांति जिदे मिलेगी, तू कुछ कर्म करेगा, अर कर्म इसा करेगा, तू निस्वार्थ कर्म करेगा। निस्वार्थ यो है, अपना सेवा, दूसरे की सेवा, अपने देख करदे करदे सारी जिंदगी टपा दिया, बेटियां की, पोत्यां की, धिया की, जमाइया की, हमें उनकी भी हाजिरी दिया। हाँ, अरे एक दिन ही तो काढ़ना हो सै, एक दिन तो तू लगा के देख सेवा में, एक दिन लगाओगा नी, फिर तन्नै ऐसे ऐसे आदत पड़ जाएगी। हमनै आदत पड़ी है दूसरे बळ की। अर यो तो एक इंसान चोला यो राछ मिल्या है कुछ दिन की खातर, यो तो मेरे पर थोड़े ही दिन में छिन्या जाएगा, कुछ दिन की खातर सै। इसका तन्नै न्यू तो कोनी, मेरा भरोसा तो कोनी, यो तड़कै सै कोनी। तो काम करया जा तो ईब कर, ईब के करणा सै, हमनै मालिक के नाम तो लेणे सै। किसे के संत वो कोई ले नहीं सकता, क्यों कोनी ले सकता? हमनै पता है कोनी। पता कौन बताओगा? सतगुरु की शरण में जाओगा और वो तन्नै इस चीज का भेद बताओगे। अरे इंसान, तू आया था, तू यो कर्म कर और भैड़े कर्म छोड़ दे। हमें सारे आनंद लेण लाग रे सां, बोलणे के आनंद हम लेवां सां, सुणने के आनंद हम लेण लाग रे सां। देख लियो, ये भी एक विशेष है। कदे न्यू सोचते हो, मैं कुछ भी कोनी करता, कुछ भी कुकर कोनी करता, तू करे सै, सारी चीज करण लाग रह्या। तन्नै पता कोनी, यो मन सै नी, यो तो तेरी डोर पकड़ रह्या सै, अर विषय का गल्ला भाग रह्या सै। यो तेरे रथ नै ले जाण लाग रह्या सै, बेरा नी किन्नै खींचण लाग रह्या सै। यो इंद्रिया का मन बस, यो मन सै नी, ये इंद्रिय होती कह दे सै, यो घोड़ा उस बळ ले जाण लाग रह्या सै। इसकी लगाम कौन मोड़ेगा? सतगुरु ही मोड़ सकै सै, और पर मुड़ै ही कोनी। सतगुरु कहेगा, रे तू इस रस्ते ना चाल, यो रस्ता तेरे लिए नहीं सै, यो रस्ता संसार के लिए सै। तेरा रस्ता पूरब के लिए सै, तो संसार का पिच्छब के लिए सै। एक रस्ता तो चाल कोनी गा, चाहे तो तू संसार कानी चाल ले, और चाहे मालिक कानी चाल ले, एक चीज मिलेगी। क्यों, चाहे कोई भी आए संसार में, वो एक पासे लाग गया है नी, उनके आज जिक्र सै। और नहीं तो भाई, दोनों हाथां में तो लाडू रहे कोनी। ठीक सै, कोई भी कोनी कहंदा, तू घर छोड़ दे, परिवार छोड़ दे, रिश्तेदार छोड़ दे, इनका मैं रह। फिर तू इन ना मन ना दे, किसे ना भी मन ना दे, कोई भी कोनी तेरा। कौन सै तेरा? तेरा तो यो शरीर भी कोनी, यो भी हमन छोड़ के जाणा सै। दो दिन का मेहमान सै इंसान तू। अर ईब तेरे पट्टी बंध रही सै, ईब पट्टी बंध रही सै, मैं तो सदा के लिए इसा रहूंगा। ये मेरे परिवार सै, यो भी नुए रहेगा। देख ले, आज तू दादे परदाद्या कानी निगाह मार के देख, तेरे गाम में निगाह मार के देख, तेरे यार बेली कड़े सैं, ओए कोनी रहे, तू कुकर रहेगा? तो इंसान यो कर्म कर सके सै, इंसान कर सके सै। अर ईब हमारे या पड़गी भूल, हमें फेर करांगे, फेर के करेगा? फेर करने कुछ भी कोनी। कह नी, कल करदा सो आज कर, आज करदा सो ईब। ये बेरा नी पल में परले हो जा। बेरा सै, भरोसा कोनी, एक सांस आवे सै, एक ना आवे सै। फेर के भरोसा, ईब करनी। कह नी, नेड़े बोवे, नेड़े निपजे, कटे कालजे में फांसी, मन मेरा हो जा रे नगरिया रे वासी। वो नगर का वासी भी हो जाएगा नी तू, फेर तन्ने न्यू पता लागण लाग जाएगा, संसार तो सारा नाशवान है। यो हमने भी नाश होना, तो संसार कड़े रहेगा? तो हमने एक दिन छोड़ के जाणा सै, तो करया जा तो कर्म कर। कर्म में प्रधान सै, कर्म इसा कर दूसरे नै, किसे नै भी दुखदाई ना हो कर्म। सारे कोई कहेगा, ते धन जागा तेरा, सारा सौदा तेरा जागा, अर गाली भी तन्ने पड़ेगी। इसा कर्म क्यों करे? धन भी तेरा बचेगा, हैं, और लाभ भी तन्ने होगा। लोग सुख भी तन्ने न्यू कहेंगे, देख भाई, वो भी सै, वो भी आया सै, किसे नै तंग करदा नी, हैं, किसे के बुरी सोचदा नी। सोचे म्हारी बुरी सै, बुरी सोच सै भाई, दूसरे के बेरा नी प्रति के सोचे जावांगे हम। मैं तो आप इसका मैं को लिकड़िया सूं, जिद मन्ने बेरा सै, मैं आप यो करया करता, पड़िया पड़िया दूसरे नै रात नै जाणू मार द्यूं, ते न्यू कर द्यूं। क्यों? यो मन न्यू ले जे सै, मैं सही को समय आप करे हैं ये। रात नै नींद कोनी आण दे। न्यू बता, अगला तो सोड़ में सुत्या सै ठाट तै, तू उसती कुकर मारेगा, बताओ। अर कोनी मरा वो तो तड़के नै न्यू कहेगा, न्यू पाओगा। अर तू तेरा काम क्यों नी कर ले, उसकी छोड़, दूसरे की गोज ना टटोले, तू तेरी देख। अरे तेरी गुदड़ी में लाभ छिप्या पड़्या नी, और देख, हीरे पन्ने खोण ला रह्या तैं, तेरा कोई मोल तोले कोनी, एक सांस का तो कोई मोल ले कोनी। अरे इंसान नुए लुटण ला रह्या सै, अर फेर न्यू कह सै मैं कंगाल सूं, कंगाल कुकर सै? जिसका हाथ नहीं सै उसती हाथ आले नै पूछिए वे के कदर सै, आंख नहीं सै उसती पूछिए। अरे तू तो मालो माल रहा, फेर भी कंगाल है। कंगाल इस विध सै, तू जगह पर कोनी गया, वो काम कोनी करदा, कंगाल सै, कंगाल ए चल्या जागा, कुछ भी नहीं जागा सेती, पाछे कर्म इसे कर जेगा, और बेरा नी कोसी कोसी योनियां में तन्ने जाणा पड़ेगा। इसा कर्म करके जा, ताकि तन्ने 84 के तो धक्के कोनी खाणे पड़े। वो कुकर बचेंगे, वो किसे की संत की शरण में जागा नी, सतगुरु ए या लाइन नै हटा सके सै, ना तो आज ताईं किसे पर हटी ना हटे। क्यों, हमने बेरा ही कोनी सत्संग सै के। अरे सत का संग, सत का संग हो गया तो कुसंग का पकड़ नहीं सकता, पकड़े कोनी गा, पकड़ेगा कुकर? तन्ने सत का संग मिल गया, सत का संग नहीं मिलदा नी, वो कुसंग में सै। इब तम ही बैठे सो, तमने पता सै, जिदे बैठे सो गए। अरे या सतगुरु की दया या ही तो सै, सारा काम छोड़ के आए तमे। हैं, अर न्यू बताओ भाई, कितना कितना काम छोड़ के ना न्यू सोचो भाई चाल, और सेवा करिए। हैं, घरां भी सेवा या तो कर सको थे, फिर कुछ तो आपके लिए उरे भी करेगा। यो एक काम आओगा, घरां तो सारी हाण करां सां, उठदे साथ करां हां, अर उठदे साथ उरे भी करोगे, अर किन्ने भी कोनी बदलना, थारे विचार बदलने। वो विचार बदलेगा कौन? वो बदलेगा सतगुरु। कहानी कोई बदलेगा हरिजन सूर, मनुआ तेरी आदत नै। इस आदत नै तो संत ए बदल सके सै। अरे इंसान, तू इस लाइन में हो जा, हैं, तेरे काम आओगा। अर नहीं बड़ा बड़े आए सैं, इसमें दुखे दुख पाए सैं। किसने मिल्या सै? किसे ने भी कोनी मिले। हैं, और इस रस में आया नी, बड़े बड़े के आदतां में उनके गीत गाण लाग रहे। उन्हें के गाओ सो, देख लो, कोई भी आ सै, दादू, पलटू, नानक, कबीर, इनके देख के उन पर धन था, था धन उन पर, यो राम के नाम का धन था। वो धन कट्ठा तू भी कर सके सै, वो कट्ठा करेगा। म्हारे सोचे और सै, म्हारा उजड़ जे, उजड़ तो लाग गया, उसका तो तेरा क्या देखो, उजड़े सै, एक एक पल पल उजड़ लारी सै, उसका नहीं ख्याल हो जाएगा, नहीं तेरा सारा सौदा नू का नू रह जाएगा। किन्ने भी कोनी उजड़े तेरा, और नहीं तो भाई बड़े बड़े चले गए, हमें भी चले जावांगे, कौन बाग की मूली सां। तो सतगुरु की दया तै तो हमने यो बखत मिल रहा सै, ईब यो ना गमाओ, यो काम में ले लो। यो तो रात सै दो दिन का खातर बिगाना, और एक दिन वो साहूकार आओगा नी, जिस तरह एक ने पारस दे दी नी, बोले, "ले भाई, पारस ले ले, और इस तै तू सोना बनाए जाइए, और मालो माल हो जाएगा, क्यों लाकड़ी काटे यार?" मैं लकड़हारा था, तो उसने सोचा, "भाई ठीक सै, आज तू चाल बाजार में लोहा खरीद।" लोहा खातर गया, नू बोल्या, "भाई आज तो भाई 2 रुपये महंगा सै।" उसने सोचा, "भाई तड़के लिए, ये तो महंगा सै सोना, 2 रुपये।" तो करदे करदे के 10, उसकी तो टेम बहुत घणी लिकड़ गई। और वो सोनाकार उसका कोई मोल तोल देख्या कोनी। बोल्या, "ये तो लोहा महंगा है, महंगा होंदा जा सै, भाई कुकर ल्यां।" वो टेम लिकड़ गया, इतने में वो आ गया व्यापारी, बोल्या, "ल्या भाई, वो मेरा पारस दे।" बोल्या, "आज आज डट जा, मैं तो सोना बनाया है कोनी सै। अरे इतने दिन डट गया मैं, इतने ही कोनी बनाया।" बोल्या, "महंगा होंदा गया।" अरे मूर्ख, नू तो देख, यो सोना का भाव के सै और लोह का के सै। तो इंसान भी कुछ भी कोनी सोचता, तेरा मोल के सै। अरे तेरा मोल ए कोनी, तैं बिना मोल सै। देख लो, एक एक इंसान ने के के करके दिखा दिया, और वो इंसान सै कागज चुगदा हांडे सै। उन्हें यो कर्म करया था, और उन्हें भी कर्म करा क्या है, ठीक है, कहानी पिछला किया भोग रे जिया, सतगुरु ढूंढण ना किया। उन्हें तो देख पिछला कर्म करयोड़ा सै, आज ऐश आराम भोग रे सै। और सुरग ए सै एक किस्म का, हैं, और ईब भी अच्छा हो सदावर्त करेंगे, और भंडारे चाले हैं उनके, आगे पहुंचेंगे। फिर 84 तो नहीं कटेगी, 84 कटेगी संत की शरण में जागा से। क्यों? इसकी जड़ काटण की विधि बता देंगे। जड़ काटे बिना तो यो फिर चाहे पेड़ न काट दे, वो फिर उगेगा। ठीक है, पुण्य करेगा तो भाई स्वर्ग बैकुंठ भोगण आ जाएगा, ऐश आराम भोगण आ जाएगा। वो तो लोह की बेड़ी कट जाएगी, सोने की गल जाएगी। तू ऐसा काम करे, तेरे दनुआ तो पंडा छूट जे। यो कहानी जामण मरण दुख अति भारया। भाई इतनी पीड़ा हो सै, बोल्या नू बतावां, बिच्छू 1000 डंक मारे, इतनी तो जामदे मरदे दर्द हो सै। तो उससे पंडा कुकर छूटेगा, सतगुरु ही छुटा सके सै। सतगुरु ने हमें आगे रखांगे तो कदे भी क्या में हानि नहीं मिलेगी हमें, लाभ ए लाभ होगा। इस सौदे में लाभ सै और साथ सारा सौदा सै नी घाटे का सै। किन्ने भी कर लिए, कितने कोठे भर लिए सोना चांदी के, और कहा नी, इस रस काण नुख होए योगी छोड़े भोग विलासा। अरे ये तो हमने विषया का गदर खींचा ले जान ला रहा था यो मन। और आत्मा सै इसकी कैद में, वह तो देख रुखाळ नू बैठी सै, फिर ले जाए तो इस रथ ने मन ले जान ला रहा सै। और मन तो इस ओर आने कोन दे। और जै अगर होएगी नी सतगुरु फिर इसकी एक विधि इसी बता देगा, लगाम एक इसी गाड़ देगा इस मन का, या आत्मा फिर खींचेगी उस कानी। और देखे ये विषय सै नी देखते रह जाएंगे, और उस कानी फिर यो मन नहीं दौड़ेगा, यो रथ ने दूसरी ओर मोड़ देगा। क्यों? उसकी पता लग गया, यो सै तो, यो तो नरका में का रास्ता है, और यो रास्ता, यो तेरे घरां जागा सीधा। सत्संग रूपी नाव में आया सै संसार में कोई, उन्हें सत्संग ए तो करया सै। सत्संग कोई छोटी चीज कोनी। सत्संग में बड़े बड़े पापी आगे सत्संग में उभरे सै। कोई भी आ देख ल्यो, उन्हें सत्संग ए तो करया सै। सत का संग करणा सै, एक शब्द वाणी गाण का नाम करते हो, कदे यो सत्संग सै नहीं। सत्संग तेरा घरां भी सै, उठते बैठते चालते फिरते तेरा ख्याल हो रहेगा, असली सत्संग सै वो। सत्संग सै आश्रम सै तेरा घर, असली आश्रम सै घर, आश्रम बरगा कोई घर आश्रम सै ही कोनी। ओड़े के परिवार कोनी, अर ओड़े भी परिवार सै, फेर तू परिवार तै न्यारा हो जा। इतनी मानना है ना, तेरा पिता का काम सै वो पिता का काम कर, बेटे का सै बेटे का कर्म, कर्म कर तू। कर्म तै पीछा छुटाओगा तो तन्नै फेर आणा पड़ेगा। इन्हें छोड़ के न चल्या जागा, इनका कर्जवान फेर हो जाएगा तै। नहीं, तेरा कर्जा तार, तेरा सारा कर्म करे, फिर कर्म इसा करे, तन्नै जिंदगी भर कोई तो न्यू कहे इन्नै ठीक करया सै, ठीक करया सै, वो काम आओगा तेरे। और नहीं तो भाई, संसार में हम आए, इसे तरह हम चले जावांगे, और बड़े बड़े आए तो इसे तरह सब नै जाणा सै। किमे भी सेती लेके कोन जागा, मुट्ठी भींच के ल्या था, बहुत कुछ ल्या था, सारा माल लुटा के चल्या जागा। कहे नहीं, बंद मुट्ठी आया था, उसमें बहुत घणा सौदा ल्या था यो। देख ले इंसान के के कर्म करे सै और कितना कितना खेल रच दे सै, वो उस मुट्ठी में तो ल्या था। ये ले कुकर कोन जांदा, लेके भी यो ही जागा, लेके भी यो ही जागा, आगे यो ही बरतेगा। इब से कुछ भी बोले तू, कुछ भी, याही बिजाई होण लाग री सै अपनी। इब बो सै के देख ले, वो ही मिलेगा। पाछे न्यू सोचो भाई, कणक बोए के न मैं ज्वार काट लूंगा, नहीं। कणक बोगा, कणक काटेगा, धान बोगा, धान काटेगा, जो कर्म करेगा, वो ही काटेगा। मेरा भाई इसा कर्म करे, तन्नै सारी योनियां में श्रेष्ठ योनि मिली सै। माणस चोळा बरगा कोई चोळा नहीं मिलणा, क्यों कोनी मिले? पूर्ण पुरुष इसमें आए सै, पांच तत्व का पूरा सै यो, इसमें कोई कमी कोनी। कमी सै तो म्हारी बिचारां की सै, ये बिचारां की सै, हमें कर कोनी सकां बोल्या। यो काम क्यों कोनी कर सकां? ओड़े करया तो हम कोनी करांगे के? कर सकां सां। फिर म्हारे विचार ढीले सै ना, विचार इतने ढीले ना राखो, हमें कर सकां सां। बड़े बड़िया ने करया, देख कर्मा बेसा कुबड़ी भांडली, ये बेसापणे का काम करया करदी, हैं। और गणका का नहीं इसी थी, और महात्मा धोरै चली गई। महात्मा ने भी देख्या भाई, या तो गणका सै। अर उसकी सोच्या, इसका कर्म नहीं हो सै। कोई बात कोनी, इंसान है, बुरा कोनी होंदा। उसका कर्म बुरा हो सै, उसका संग बुरा हो सै, उसका कर्तव्य बुरा था। इंसान का के बुरा सै? वह महात्मा के धोरै जाण तै आज भी तमे गिणका का नाम लेओ सो। कहानी सुआ पढ़ा दे गिणका तिरकी तिरकी मीरा बाई। तो महात्मा ने न्यू सोच्या, इसके कर्म काटणे सै। क्यों? ये तो हुआ भी कोई जिज्ञासु, जिज्ञासु हो सै नी, वो एकदम पलट जाया करे है। तो उनके दर्शन भी होए नी, एकदम हुआ भी पलट गया। बोल्या, भाई उरै नै सुण, मैं तन्नै एक राम के नाम का विधि बताऊं सूं, उस दिन मैं तन्नै नाम दे दूंगा, तू अपने यो तोता ले जा। और यो राम राम बोलण लाग जेगा नी, राम राम, इतनी राम राम का पाठ सिखा, यो भी मुंह तै कहण लाग जेगा राम राम, तो उस दिन तू आ जाइए, उस दिन मैं तन्नै राम का नाम का मंत्र कह दे, चाहे कुछ भी कह दे, नाम कह दे, वो मैं तन्नै दे दूंगा। बोला, ठीक है महात्मा जी, ये भी मेरे भाग अच्छे सै, हैं, मैं आपके दर्शन हो गए, आपने यो मन्नै रास्ता बता दिया, तो राम ही मन्नै मिल जेगा। तो वा सुआ नै पढ़ाण लागी, राम राम बोल रे सुआ, राम राम बोल रे सुआ, राम राम बोल रे सुआ, बस यह रट लगाई। एक दिन उसकी आत्मा ए राम राम बोलण लग। अरे सूआ नू बताऊं, सूआ बोलण लग गया। सूआ तो के, उसके अंदर में वा धुनी खुल गई, वो शब्द खुल गया। इब हम कहां नी, राधा स्वामी की धुनी उठी हिये तै, सुरत सुहागण जा मिली पिए तै। नाभि कमल तै एक बारी भी हलोर उठ गई नी, फिर तू एक बारी राधा स्वामी कह सै नी, जबान तै इतनी बार में 17 बारी राधा स्वामी, राधा स्वामी कहा जागा। और आखिरी में तन्नै राधा स्वामी कहणा भी कोनी पड़ेगा। आखिरी में कहा नी, जाप मरै, अजप्पा मरै, अनहद भी मर जा, सुरत समानी शब्द में ताए काल नी खा। इस अवस्था में कर जागा। सतगुरु ही तन्नै ये बता सकै सै। यानी सतगुरु बिना शब्द ना तो आज ताईं किसे का खुल्या और ना खुलेगा। और सतगुरु की दया मेहर हो जे नी, उन्हें बड़े बड़े पापियां का खोल दिया। हमें तो इसे कर्म भी कोनी करे, हमें उनका नाम ल्यो सो, सज्जन कसाई बरग्यां का, उन्हें शब्द की ए तो कमाई करी थी। सज्जन कसाई था तो के था, एक दिन शरण में गया था नी, ये तो सब तुम्हें त्याग भी दिया था। अरे पर कोई त्यागणा तो कोनी, बड़े कर्म त्यागणे सै। अरे इस कलयुग का मैं और किते छोड़ना भी कोनी। कलयुग में तो कहा नी, कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर होगे पारा। इसमें तो नाम का आधार भी मिल गया नी तन्नै। या एक नाम का आधार, कहणे तै आधार सै यो, यो बहुत घणा लंबा चौड़ा विस्तार सै इसका। इसमें संसार में जिसनै नाम भी मिल्या है नी, उसकी सब किमे मिल गया, सब किमे मिल गया, मालो माल हो गया। वो नाम ए सै असली चीज। नाम मिलणा बहुत कठिन सै। ठीक है, सतगुरु नै हमनै नाम दे दिया, यो एक लाठी पकड़ा दिया हमनै। भाई बच्चा नै लाठी, बच्चा बाहर चालै है, चाहे कोई भी लगा लो, बाहर नी चालै नी, इतने देगा हमें सीधी पकड़ाए राखां सां। भाई वा रेहड़ी पकड़ावां सां, अर जिस टेम पर वो चालण आए थे, सीधे रेहड़ी आपे निकल गई। कहा नी, नाम का सुमरण करणा पड़ेगा, खूब करणा पड़ेगा और खूब करिए। और ऐसे ऐसे फिर वो बदल जाएगा, बदल के जागा, तू सुनेगा, सुणन की भी फिर तन्नै जरूरत नहीं है। सुणा भी इतने का हम दो सां, आत्मा और परमात्मा फिर एकम एक हो जाएगा नी, फिर किसका सुनेगा, किसका करेगा, सतगुरु तेरे में समा जाएगा। अरे तेरा आपापन खुल जाएगा और तू है तू आ जाएगा। इतना म्हारे में आओ कुकर गा, हमें तो दूसरे रास्ते चल रहे सां। नहीं, यो रस लेणा सै तो सतगुरु की लड़ पकड़नी पड़ेगी, और पकड़नी पड़ेगी, इसी पकड़नी पड़ेगी। संसार एक पासै और सतगुरु एक पासै। चाहे कोई भी हो, तेरा सारा काम करेंगे, तेरा काम इतना भी कोनी अटकण दे, तेरा काम तो इतने अटक रह्या सै, तू उनकी लड़ कोनी पकड़ता। इतने इतने दुख तकलीफ हो सै, तू उनकी लड़ कोनी पकड़ता। दुख फिर डट जा, उनकी लड़ पकड़ लेगा तो तन्नै दुख किसा। तेरा आपा उन्नै सौंप दिया तो दुख किसा। कहानी शरणागत को जब हो गया, उनकी लड़ पकड़ ली, तन्नै चिंता किसी रहे? तेरा सारा काम करता दिखेगा तन्नै, दिखेगा। सतगुरु कह सै तू इस नाम का अजमाइश तो दे। अरे तमनै नाम दिया, इसका अजमाइश तो करो, यू सै के। फिर अजमाइश हमें और क्या है कि करण लाग रहे सां, हमें दूसरे के ऐब देखां सां, हमें दूसरे की अच्छाई नहीं देखते। इन कर्म के करया सै, इन भी किमे तो करया सै, यो इसका नाम लिया जा सै, इसका करया जा सै, तू भी वो काम करके देख। काम करके देखेगा नी, फिर तेरे कोई तकलीफ नहीं होगी। तकलीफ इतनी सै हमें छोड़ना कोनी चाहते। या तकलीफ कोई माड़ी कोनी। या तकलीफ इसनू कह दे, छोड़ दे, छोड़ कुकर देगा? हमें तो जगत तै पकड़ रहे सां, इतनी मजबूती तै पकड़ रहे, वा छूटे कोनी। छूटेगी कुकर भाई, कोई छुटाण आला मिलेगा तो छूट जेगी। तो हमें गुड़ की डाली पकड़ रहे सो, लाडू दे देगा, तेरा हाथ में छूट जेगी। अरे, ये संसार का आनंद लेण लाग रे सो, इसते बहुत घणा, कई हजार गुणा आनंद मिल गया, तो संसार के है? संसार तो दुखां की घाटी है। या इस दुखां की घाटी में तन्नै और आनंद मिल सकै सै, और घाटी कोई सै कोनी। कह नी, सतगुरु बिना जागा कौन सी घाटी? इस सतगुरु की घाटी इस मान चोले में जा सकै सै, और कोई जा ही नहीं सकता। क्यों? इंसान आया सै संसार में, तो सत्संग रूपी घाटी सै। सत्संग में मिलेगा सतगुरु, और कड़े कोनी मिले। क्यों? चाहे देख लो, बड़े बड़े राजा मिल जाएंगे और मिल जाएंगे, संत महात्मा तो तन्नै एक सत्संग ही कर देंगे। तो हमने सत्संग में जावांगे, बार बार उनके वचन सुणांगे, बार बार म्हारी सफाई होंदी जागी। ज्यों सफाई होंदी जागी, ज्यों तेरे में अंदर में इतना चानणा हो जाएगा, तू, तेरी बुद्धि जागृत हो जाएगी। ये म्हारी सुत्ती पड़ी सै, ये नकार शक्ति सै नी, वो काम करे सै। हमन उसका बेरा ही कोनी। बेरा हुंदा तो हमें छोड़ भी दिया रे। बेरा कोनी, बेरा इतना सै, ठीक है, नाम दे दिया, ठीक है, थारा उद्धार हो जाएगा, चाहे कुछ भी ना करियो, हो जाएगा उद्धार। क्यों? पूर्ण संत मिलणा है औखा सै। जिसनै सतगुरु मिल गया तो लेखा निमड़ गया। सतगुरु मिल जे है नी, तो उसका सारा लेखा जोखा मिट जे सै। सतगुरु मिलणा बड़ा कठिन सै। गुरु मिल जाएंगे, गुरु तो वो सब कोई भी काम सिखाए दिया, यो रास्ता सिखाण आला तो सतगुरु ही सै। यो इस रास्ते बिना इस आत्मा का उद्धार हो कोनी। ये आत्मा तो भाई बड़े बड़े दुख झेलने पड़ेंगे, और यू करवा देगा ही मन, करवा देगा मन। हमें मन नै और आत्मा नै यो नो सोचांगे भाई ये न्यारे न्यारे सै, न्यारे न्यारे, और फिर यो सौदा सारा एक ही हो जाएगा। जिस तरह सूरज छिपा है, ये सारी किरण उसका में छिप जे है। कितनी किरण सै, सारी उसका में चली जाए। इसे तरह यो सौदा सै नी, सारा इस आत्मा का में सिमट हो जाएगा। काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार का मासा, इनका में दूसरी चीज आ जाएगी। शील आ जाएगा, संतोष आ जाएगा, विवेक हो जाएगा, विचार, तन्नै ज्ञान हो जाएगा। अरे इंसान, तू यो कर्म क्यों करे, यो तो तन्नै भोगणा पड़ेगा। अरे इब हमनै वा समझ कोनी, हमनै भोगणा सै कोनी या कोनी, जै या भी हो तो हमें यो कर्म करां कोनी। जिसनै भी बेरा पट्या नी, वाल्मीकि था, वाल्मीकि देख ले, थोड़ा सा संग करया था ऋषियां का, ऋषियां का संग करया, नू बोल्या, "अरे यो कर्म करे सै, तो तन्नै भोगणा पड़ेगा।" बोल्या, "मैं क्यों भोगूंगा, मैं क्यों भोगूंगा?" बोल्या, "सारे घर के भोगेंगे।" अरे बोल्या, "सारे घर के कोनी भोगे।" बोल्या, "भोगे कुकर कोनी, खावैं तो भी सैं।" बोल्या, "जा तो पूछा।" बोल्या, "तामें चले जाओगे।" वो तो पहली मार के ना फिर झाड़ा लिया करता। नहीं भाई, उनने सोचा, ले भाई, क्यों सतगुरु मिले है नी, जिद उसकी भी नू बेरा पड़ जे सै, ये सै किमें, उनकी बाणी में पावर हो सै, उनकी दृष्टि में भी पावर हो सै, तो उसका जच भी जा सै, भाई, ये कड़े कोन जावे। संतोष आ जे, स्यामी आणत है। तो थोड़ा संग होया था, नहीं तो इतनी कहण आले के कोनी मिले थे। तो उस टाइम पर वो घरां गया और पूछा, तो माँ बाप भी जवाब दे दिया, स्त्री ने पूछा, उन भी जवाब दे दिया। बोल्या, "भाई, यो कर्म चाहे कोई भी हो, चाहे मैं तो तेरे सेती ब्याह राखी सूं, चाहे हल बाह के खुआ, चाहे भाई तू धक्का मार कर, मन्नै नी बेरा, भोगेगा तै।" जिद उसकी बेरा पट्या, भाई, कर्म यो तन्नै भोगणा पड़ेगा। जिसनै भी बेरा पट्या, कर्म तन्नै भोगणा पड़ेगा, वो कर्म करे को, वो कर्म कर ही नहीं सकता, कुकर करेगा, उतनी पता लग गया। हमें नाम जरूर ले रख्या सै, ले रख्या है नाम, और कर्म देखो हमें के करां सां आपनै बेरा। ठीक है, घर में रहो, कमा के खाओ, पर धन पर क्रिया तै नेह ना लगाओ, थारा उद्धार। गृहस्थ वर्गी भक्ति कोनी। गृहस्थ में भक्ति कर सके सै, है, तामें जंगलां में, पहाड़ां में न्यू सोचो, घर बार छोड़ के चले जावांगे, और हमें भक्ति कर लिया नहीं होगी। क्यों कोनी हो? टेम था दूसरा, जिद सत्य सत था, पाप का तो काम ए कोनी था, कोई झूठ बोल दिया करता, उसका बुखार चढ़ जाया करता। आज देख लो, आज सत्य बोलो उसका ताप चढ़े सै। क्यों? सत्य की चाल ही कोनी। सत्य कोई बोल के देख ले, जचाल जी तो सत्य एक मंसूर ने बोली थी, फांसी पर चढ़ा दिया था। हैं, सच्ची के बोलेगा? संसार झूठा है। तो इसका मैं तो संत महात्मा भी आओ सनी हो भी जुगत है भाई, मन्ने क्यां का कोनी बेरा, मैं तो अनपढ़ सूं, भोळा सूं, तो जित जाके न थोड़ा बहुत बच सके है। नहीं, इसमें बचण का कोई खाना कोनी। 12 आने पाप सै, सत तो एक चवन्नी भर तो सै। वो चवन्नी भर का सतगुरु तन्ने बताओगा, इस रस्ते चालिए। वा चवन्नी भर सै नी, 12 आन्यां ने फेल कर देगी वा। वा कर देगी, क्यों उसमें पावर सै। यो नाम कोई छोटी चीज कोनी, जिसने नाम मिल्या सै नी, उन्हें यो काम करके दिखाया सै। नाम मिल्या तो सब किमें मिल गया। हमने नाम मिलेगा नी, जिद बेरा पटेगा। नाम मिलेगा किस तरह? हमें इस रास्ते चाले जाओ, चाले जाओ इस रास्ते, आखिरी में तू नाम में मिल जाएगा। सब मिले सै, अर जिद उसका जिक्र सै। इसा तो राम का नाम दो अक्षर तो सै। अरे इसके ग्रंथ भर जितने रामायण सै, कितने कितने ये किताब बन रही सै इस दो अक्षर के नाम है। कर्म करता जाएगा और लिखता जाएगा, कितना है लिख दिए, इसका कोई अंदाजे कोनी आवे। राम का नाम एक ही हो। राम का नाम कोई छोटी चीज कोनी। जिसने भी राम का नाम मिल गया, उसे का उद्धार हो गया। अरे वो तो औरां का भी उद्धार कर देगा। महाराज जी कहता, मैं मेरी थोड़ी सी सीख मान लो, थोड़ी सी सीख मान लो, कदे दुख नहीं होगा। फिर सीख मानते तो कोनी, म्हारे खाए दूसरी चाल रहा है। उस टाइम पर तो म्हारे खाए या चालती कोनी। अरे हमें न्यू कहा सत्संगी था, सत्संगी हो जाएगा नी, जितना पता है लाग जे, मैं सत्संगी बन। और सत्संगी सारी जिंदगी में भी कोनी बण्या जा। कुकर बन जावांगे, वो सत्य तो एक लाग रहे था, और आखिरी में भी मिल गया नी, तो भी अच्छी बात है। आखिरी में 1 मिनट पहले भी मिल जे नी, तो भी अच्छी बात है। तेरी सारा लेखा जोखा जुड़ जेगा, हैं? और ई भावे के कर्म करा, कर्म ना बदल ले। बदलना का नाम सत्संग सै। जो भी आया संसार में देख ले, बदलिया हो। संसार का काम करया करता हो, सत्संग करण लग गया। सतगुरु और के दे सै, सतगुरु मालो माल करे है, तेरी चिंता हटण लाग रह्या, अरे तेरा दुख हटण लाग रह्या, तेरी सारी व्याधि हटण लाग रह्या, अर तेरे किसे चीज की कमी कोनी रहे, तम मालो माल करण लाग रह्या। हमारे दो लुक्खी रोटी कोनी मिला करदी, आज सतगुरु सारे जलेबी पाड़ रहे। सतगुरु देता कुकर कोनी, सतगुरु देता कुकर कोनी, ये लेण आला कोनी, लेण आला कोनी। म्हारे विचार दूसरे सै, लेण आला हो नी तो वा चीज दे सै सतगुरु, ना तो संसार में किसे ने मिली और ना मिले, तन्ने मिलेगी वा। तो तन्ने ही फर्क पड़ेगी, तन्ने के चीज मिली सै। सारी ठीक है, न्यू कहेंगे मन्ने मिल गया है। और मिल भी रहा है, कोई शब्द गाँव सोते ही चला है, कोई बाणी बोलती चला है, कोई सेवा करती चली, इतनी जरूरत है, जरूरत भी इतनी है सोचती। अरे चिड़ी ने पाणी की मोटी एक की जरूरत है। तो संत महात्मा जितना भी मिल भी गए नी, वो तेरा रास्ता खोल देंगे। तने करण कराण की जरूरत कोनी, तो उनकी राह पर चाले जाएगी। या राह तो बड़ा हपरन हो गया, कुत्ते छोड़े कोनी के पाड़ लेंगे। कहानी इस रास्ते में कोई भी आस है, कोई भी आस है, वो दूर पहुंचा है। हाँ, ठीक है, व्याधि तो आऊंगी, खूब आऊंगी, किसमें कोनी आई? ए दुख ने दुख मानना ही कोनी गा, तो व्याधि करे सै। ना दुख ने दुख मान, सुख ने सुख मान, जो कुछ सै वो तेरा। तो इसमें म्हारा के सै? तो बताओ, म्हारा किमे सै कोनी, तो चिंता फिक्र क्यों होगी? कोई तन्नै कुछ करण की जरूरत कोनी पड़ेगी, जिब बेरा पड़ेगा सतगुरु सै के। सारा काम यो सतगुरु करण लाग रह्या सै। यो सै सतगुरु, सतगुरु दे थोड़ा सै। अरे सतगुरु सारयां के म्ह बैठ्या सै। कहानी नेड़े बोवै नेड़े निपजै, कटै कालजे में फांसी, मन मेरा हो जाए रे नगरिया रे वासी। क्यों कहा सै उस नगर के वासी बन जाओ। हमें उनके म्ह समा जावांगे, अर वो म्हारे म्ह कोई दूसरा रवे कोनी। हे सतगुरु देख, सतगुरु बोलै सै, तू बोलै सै, जिब तन्नै पता लागेगा। दूर आले नै याद करया जा सै, दूर आला हो तो हमें हेलो हेलो फोन करना रे, तेरे धोरे सै तो फोन क्यों करना पड़ेगा? फोन क्यों करांगे, काम आप करेगा। तो उनकी लड़ पकड़े रह गए। मैं तो सही बात बताऊं सूं, मन्नै बेरा कोनी क्या है, मैं तो बोलूं सूं। अर सतगुरु बुला रह्या सै कि भाई ठीक बुलाओगा, ना बुलाओगा, वो जाणे। हैं? मैं तो ये काम के मैं के कहे सै, मैं एक काम करया था दाता, इतने का जीवन सै नी, यो तेरा सै। मैं कुछ भी कोनी करया, यो तेरा सै, यो घर परिवार तेरा अर मैं तेरा। तू जाणे, तेरा काम जाणे। आज 2005 में यो संकल्प करया था एक, हैं, दाता मन्नै कोनी बेरा, चाहे सुबार माता मेरी अर्थी काढ दी, ये मैं तो लिकड़ूं कोनी, चाहे अर्थी ठीक सै, मन्नै उरे चुबारे में तो मन कर कोनी रहण दे, बाहर चाहे झोपड़ी गाड़नी पड़ी हो, मैं इनका करूँ कोनी, करूँगा तेरा। तो सतगुरु की दया तै खुश हूँ। अर मेरे थोड़ा सा था भी भाई, मन्नै सोच्या, 3 दिन में, 4 दिन में तो शब्द नै प्रगट कर देगा। अर 3-4 दिन में के मन्नै न्यू कोनी बेरा, यो सारी जिंदगी का काम सै। अर सारी जिंदगी का लगा देगा, नहीं तेरी 1 सेकंड भी को लागे। रानी, तू तो पलटना है सै पासा, तू लाग के देख, तू फेंक के देख यो हाथ है, अर तन्नै जिंदगी जिद उस हाथ में तैयार पाओगा। अरे दूर कोन दूर, हम बेचारा तक कर रहा क्या सै? मैं एक सच्चाई बताऊं, मैं या करी थी, दाता, कि तू जाणे, तेरा काम जाणे। मैं वहाँ भाई, यो कचौरी बैठे, इसके धोरे या बात कही थी। मैं आज तक तम देखो सो, जै यो काम मैं बता दो, कौन करे सै, किसका मैं करूँ सूं। सतगुरु का मन सै, मेरा तो किन्ने सै कोनी। अर सतगुरु देख ले, भूखे मारे सै के, और के चाहे लाख जीव ल्यो, चाहे 2 लाख जीव ल्यो, चाहे हाथी जीव ल्यो, और सामने भी कोनी। सतगुरु यो दे सके, देता कुकर कोनी। फिर म्हारा श्रद्धा विश्वास कोनी, हमनै मिलेगा कोनी, मिलो या ना मिलो, तू करके तो देख। फिर म्हारे विचार ढीले सै, यो और कोनी नहीं। मेरे बेटे रहे, मेरे पोते रहे, ये रहा, मैं कुकर छोड़ूंगा, मेरे बिना कुकर सरेगा, तेरे बिना परसों सरेगा भाई, अर्थी बचेगी थी। अजी देखिए, जो जास है, हैं? अजी तो बेरा पटेगा नहीं। मैं कोसी चुनी में जागा, बेरा नहीं, यो कतरा, बेरा नहीं, कड़ा पड़ेगा बोला, करिया जा तो ईद करे, हैं? बांध पर कमर क्यों डरता है, देख खुदा फिर क्या करता है। अरे देख खुदा कर देगा, सबने मालो माल करे सकता है कि कोनी उन्होंने मस्त है। हमने न्यू कहा नहीं, अरब खरब को एक महल को जाई। तू सोचो मैं क्यों सोचे यो दूसरा सै, मैं आप गिण ले। हाँ जी, होगा यो काम। हैं, और सिर धड़ की बाजी लगानी पड़ेगी। चाहे कोई भी आया इस संसार में, सिर धड़ की बाजी बिना ना किसे ने मिला, ना मिलेगा। इतना भी कोनी मिले। सौदा तमे कोई जाओ दुकान में, महंगा सौदा होगा, गलड़े पासे रखेगा। सतगुरु के धोरे हमें मांगने कोनी देंदे, यो कोनी मांगण जाते हैं। हमें तो गए कोनी थे भाई, सही बात बतावां, हमें दुखी थे शराब ते, शराब ते दुखी थे, इतने दुखी थे, हैं भाई, जुआ भी खेल्या करते शराब पी के ने। और सतगुरु ने मन को सोचा, कोई बुढ़िया पाड़िया दे देगा, बाबा होगा कोई, संता का भी कोनी बेरा था। मैं मेरी असलियत बात बताऊं, ये तो सब सारे डंका बाज रहा संता का। और मैं तो जाके देखा, महाराज जी उसे तरह धोती बांध रहे, यो कुर्ता और पगड़ी। मैं भाई, मैं तो उहे हांड, मैं आराम तो यू बैठा सै। मैं देखते साथ मेरे सही होगी थी, भाई तैं तो लुट गया, ये सारे मोक्ष में जा रहे। और नाम भी लिया था नी जिद, महाराज जी, नाम लिया था जिद, कहा था, किन्ने तो कहा सब 6 महीन्यां का कोर्स है, किन्ने बोला सावल सिंह कह दिया 3 महीन्यां का कोर्स है, किन्ने 12 महीन्यां का बता दिया। ये तो भाई कोर्स करोगे जिद बेरा पटेगा, पेपर दोगे, आप भी निचोड़ आ जाएगा। कहण सुणन की बातें कोनी, कोर्स सही हो, फिर कोर्स होगा जिद उस क्लास में बैठेगा, उस क्लास में जिद बैठेगा, तेरे फीस फास को लागे उसमें, अर किमे भी को छोड़े, तेरे पर घर पर शीश भी को छोड़ेगा, उस क्लास में बैठना से। बेरा नी लोग के के कहेंगे, पागल तन्ने बतावेंगे, लुटेरा तन्ने बतावेंगे, ठग तन्ने बतावेंगे, सारियां की सहन करनी पड़ेगी। शीश काटना यो ए सै। मैं किमे कह ले भाई, थारी मर्जी। क्यों संसार तो कहेगा, संसार तो उसकी पक्का करण ला रहे पागलो, यो पक्का करे सै, हम लुटेरे भी सां, हम ठग भी सां, हैं, म्हारे में सारी ऐब सै, और कोई काटेंगे। अरे तमे कुम्हार सै, कुम्हार जाके न थापी नहीं मारेगा, वो घड़ा बनेगा के? कितनी थपथपी मारे सै, धोबी के धोरे जाओ सै कपड़ा, कितनी थापी मारे सै, हैं? तो संसार ते एक थापी मार मार के इतना पकाण ला रहा सै, अर हमें मानना हम दुख उनका, नहीं, उनका दुख कदे भी ना मानो। वो तो तमन पक्का कर देंगे, तना डिगण कोन देंगे। संसार पक्का करेगा, अर नहीं तो होए कोनी। तेरी मान बढ़ाई करे जांगे सारे, तेरा कड़ लागेगी जाके। अर वो चाहे निंदा चुगली करे जांगे, अर तू चुकन्ना होए जागा। अरे कदे तेरे में कमी ना आ जे, या कमी ना आ जे। सतगुरु भी कह सै, संसार सत्य सै, तेरे में कमी सै, ये तने साची कह सै। तो साची तो हमें मानांगे नहीं, जिद इस रस्ते चालां। हमें तो झूठी आपे मानां सां, हमें झूठ में सां। नहीं, ये सत्य सै। और सत्य का पल्ला पकड़ लेगा, ये साची आपे कहण लाग जाएंगे, तने कहण की जरूरत कोनी, ये साची कहेंगे। क्यों कह्या सै? बड़े बड़े भी आए संसार में, उन्हें कह्या सै, उनका देख, कद होए, और आज भी उन मंदिरां में गोडे रगड़ते हांडे सै। यो संसार ही तो कह सै, तो हमें तो उन मंदिरां में कोनी मन करे जाओ, यो संसार तो जा सै, जांदा कुकर कोनी, संसार सत्य सै, हैं? सत्य ही इतना है, सत्य ना पक्का करण खातर, हैं? अर उनने बैठ के तू सोच लिए, ये तेरे ना सही कह सै, इस रस्ते चाल पड़ेगा नी, फिर तने इसा पक्का कर देंगे, घड़िया पक्के है नी, फिर उस पीछे भरे जाइए, करे जाइए, कच्चा होगा इतना तो फूटेगा, तो पकाए देंगे तने। संसार का बुरा ना मानो, संसार तो एक पक्का करण की चीज सै। ढोला पक्के है नी, ऊपर लेंटर लगावां हां, और जिस टेम पर वो लेंटर पक्के सै, तो ढोला काट जाता है। फिर चाहे तू एकला रह जाइए, चाहे कड़े रहिए जाइए, फिर सतगुरु तेरे में, तू सतगुरु में, किसी की परवाह कोनी मानेगा। परवाह इतने माने सै, हमें संसार में सां, हमें दूसरे ने चाहवां हां। भाई यो नहीं बिकजे जो तेरे धोरे तै, अरे यो कोनी बिकजे, तेरा शरीर भी जाएगा तेरे धोरे तै। हमें किसी का भी ओढ़का ना करो, एक सतगुरु का ओढ़का करो। सतगुरु का ओढ़का करोगे तो सारे तेरे धोरे सै, और नहीं तो कोई भी कोनी रहेगा। किसे ने बुलाए लियो, बुलायोड़ा भी कोनी आवे। चाहे कोई आगे मालिक भी खड़्या हो जाइयो, तो भी कोन जचे, हैं? और यो रस पकड़ लोगे नी, करके आवेगा नी, फिर देखियो, फिर देखियो आनंद सै इसमें, इसमें दुख कोनी और सारे दुख की घाटी सै, सारे दुख ही दुख सै, कांटे बिखरे पड़े सै। हमने म्हारी जुत्ती मजबूत बारनी सै, हैं, जुत्ती मजबूत जिदे बारी जागी भाई, सतगुरु तने वो राह बतावेगा, हैं, क्यों सै राह चाले कोनी, तेरे कांटे आपे को लागे। अरे हम चालां ना भाखड़ियां के मैं कोई चालां, वो तो लागेंगे। हैं, केला और बड़बेर का के कदे संयम मिल्या सै, वो तो चीरेगा। हम इनका मैं रहांगे तो चिराएंगे। तो ऐसा काम करो कि इसका संघर्ष करना पड़ेगा, मजबूती करनी पड़ेगी। पाप और सत, असत, यानी सत असत, इनका जोड़ा सै। धर्म भी एक पासा होगा और असत भी एक पासा होगा, उनका मिलाप होगा आपस में। मिलाप होगा तो टकराव होते ज्यादा भी होगा, पीड़ा भी उठेगी, उठती उठती और उस पर जीत जाओगा। जीत क्यों जाओगा? उसमें इतनी ताकत होगी, तन्ने जीत देगा। क्यूकर कौन जीतता है? तन्ने वा विधि सतगुरु बताई। तेरे अंदर सतगुरु सै, उनका पल्ला तू सतगुरु का पकड़ राख्या सै। अति संसार जीतण कोनी किसे ने, संसार नहीं जीतण दिया करता। तुम तो आप पे हार चाहिए, और सोचो यार क्या थी, या विधि बता दी सतगुरु। हैं, क्यों किसे ते जीतण की सोचै, जीतण की सोचै कदे भी नहीं जीत सकोगे। जीतना तो सै म्हारा जो भैड़े कर्म सै नी, उननै मोड़ दोगे उनकी बाग, जीतना यो सै। यो भी जीत जाओगे, नहीं तो सब की जीत है। अरे हमें तो विकारां में तो हारे पड़े सां, अर हम मन नै काबू कर ल्यांगे, कुकर कर ल्यांगे। अरे विचार के सै, बहुत ढीले विचार सै, सतगुरु के कर सै, तेरे विचार ऊंचे करे। अरे कैसे कर देगा तू काम, कर देगा, इतनी जाओगा, जिद ओए काम देगा तन्ने, कर देगा। सारे यो ही कह्या सै, बार बार जाओ, इन्नू कह दे, भूली वस्तु जगह बता दे सतगुरु, जाइए सतगुरु के दरबार में बारंबार। तो के बताओ सै सतगुरु, सतगुरु नू कहे तू नाम ले, नाम जप, तू कर देगा। नू कहेगा मेरे पर तो कोनी बने। अरे क्यों कोनी बने, कर देगा। किन कोनी करया भोळा, देख ले बड़े बड़े के ब्याह ठा ले, ओके थे। जिद उन्हें कर दिया, तू क्यों कोनी कर देगा, कर देगा। फिर करदा करदा तेरी श्रद्धा इसी टिकवा देगा उस नाम में, और नाम में वा पावर सै, इसी क्याहें में कोनी। नाम मिल्या जित सब किया, कहा नहीं योग यज्ञ आचार, सारे तीर्थ व्रत सबे नाम के लार। अरे नाम में वा पावर सै, फिर हमें उसकी तो बूंद बांधे तो आयत कोनी, वो लाल दे दिया सतगुरु ने, पल्ला लिया बांध, अरे कंगाल होया पड़्या सै। अरे उसती भंगवा भंगवा, और देख बरत उसती, तने दिया उसती बरत तै, बरत लोगां ने भी मालो माल कर देगा, तने वा चीज दे राखी सै, ये दे ले राखी सै, हमें उस कानी निगाह कोनी करते। या कमी सै हमारे में, हैं? कमी तो एक दिन मिट जेगी, पड़े तो रहोगे तो शरण में। मेट देगा सतगुरु, क्यों मिल गया था हमें? सतगुरु मिल गया, उसकी के करना जाना सै। पड़े रहो, उनकी शरण में पड़े रहो, उनकी शरण में पड़े की लाज उनने। हमारे पर तो न को सुमरण हो, नी को ध्यान हो, नी को भजन हो। हमारे को शब्द का बेरा नहीं है। तो हमारे थारा तो एक लड़ पकड़ राख्या, हम तो थारा ही बेरा। या भी मजबूती तै पकड़े राखोगे नी, सारी चीज बन जाएगी। सबकी बणी सै, देख लो, उनने पहुंचा दी, नहीं तो हमने कुकर कोनी पहुंचा दे। फिर हिम्मत राखनी पड़ेगी, संसार तै लड़ाई करनी पड़ेगी। लड़ाई नू कहोगे संसार तै कुकर, संसार ए सै ये विचार, विचार सै ये संसार सै। जो विचार उठे सै मन में, यो संसार ही तो सै। या विचारां की दुनिया सारी, यो संसार सै विचार है। और तेरे और बढ़िया विचार उठेंगे नी, वो सतगुरु सै। तो तेरे ये विचार ऐसे ऐसे गायब हो जाएंगे, खूब लिकड़ेंगे। ये नाम ना जितना जपेगा, ये तेरे में खूब संकल्प विकल्प चालेंगे। तो हमें तो कहोगे इतने इतने, अरे ये बड़े पड़े सैं जुगा जुगा के मारे, इतनी ईर्षा होगी, इतनी द्वेष होगा थारे तै मन में, और बड़ा भयभीत भी होगे, मतलब डरपोक भी होगे। क्यों? सतगुरु सारी चीज काटेगा तेरी, सारी चीजां का मैं को नहीं निकलेगा नहीं। तेरा अनुभव भी और के सै, अनुभव भी यो है तो सै। दुख का मैं को भी निकल जेगा, तो सुख का मैं को भी निकल जेगा। हैं? सारी ये बिचारे का लड़ाई भी देख लेगा, कितनी कितनी हो सै, आखिर ना हार जीत का भी सवाल तेरा हो जेगा, आखिरी ना जीतेगा तैं। तैं जीतेगा, पावर इसमें मन में इतनी कोनी। इस तै पावर आले का पल्ला पकड़ राख्या है, किसका? सतगुरु का। सतगुरु बरगा दुर्बल मन ना करणिया कोई सै कोनी, यो कमजोर उसने तो हो सके सै। क्यों लगाम एक इसी घाल सके सै, और उनको शीशा सै। अरे म्हामें तो भाई, वा लड़नी पकड़ांगे तो दुखे दुख पावांगे। तो सतगुरु की दया ते देख, मैं तो कोई बोलण आला भी कोन था ना, मन्ने इस चीज का पता, जो सतगुरु बुलवावै सै तो मैं बोल द्यूं सूं। और मेरे भाइयों, थाम भी या लड़ पकड़ोगे तो आनंद कितना ही ले लियो सै। आनंद सै इसमें, कानी सा मजा फकीरी में सै, इसा अमीरी में तो सै कोनी। कितना धन इकट्ठा कर लियो, जो 2 सेकंड का भी, 5-10 सेकंड का भी जो आनंद मिल गया नी, कानी हिलमिल खेलूं शब्द में, अंतर रही न रेख, समझो का मत एक, क्या पंडित क्या शेख। तमे एक करके उसका मैं शब्द में चले भी जाओगे नी, आत्मा और परमात्मा का मेल यो है। उसका आनंद एक बारी भी पा लोगे नी, कानी ओड़े तो स्त्री पुरुष भी कोनी, ये सारी आत्मा सै, आत्मा सै और पुरुष एक सतगुरु सै। हम सारी स्त्री सां और सतगुरु एक पुरुष सै। हमने पुरुष में समाणा सै, हम उन्हें में तै आए थे, उन्हें में चले जावांगे। खड़्या ले यार, इतनी छें छें करे। और जिनका खांस है। तो सतगुरु की दया है, मन्ने को उसका आनंद आ भी गा नी, फिर बेरा पड़ेगा। फिर हमने दुख कोनी पाणा पड़े, क्यों कोनी पाणा पड़े? दुख ते सुख ते तू न्यारा हो जाएगा। और या विधि तने सतगुरु ही बतावेगा, या विधि कोनी बतावे और कोई संसार में ऐसा ही कोई। सतगुरु की दया तै, ए भाई, 5 मिनट, 10 मिनट बैठो चाहे, तो हमें नागा ना टपण दो या टेम बांध दो। चाहे कै मिनट बैठो, चाहे घंटा बैठो, 2 घंटे, कोई घड़ी ना देखो, हमने नागा टेम नहीं टपण दोगे नी, तो सतगुरु तुम्हारे याद रहेगा। तो हमें किसे टेम भी कोनी भूलोगे। एक टेम बनाओगे नी, टेम भाई तन्ने तो नाम लेणा है सै, चाहे टेम नू कोनी भाई, दोपहर में लेणा सै, सांझी लेणा है, कोई उसका टेम कोनी। चाहे रात ने ले ल्यो, सवेरी ले ल्यो, किसे टेम भी ल्यो, फिर ल्यो। और असली चीज तो सै ख्याल बदल ल्यो। ख्याल भी बदल ल्योगे नी, हाल तेरा आपे हो जाएगा। आपे बदलण आ जाएगा, तैं बदलण की जरूरत ए कोनी, तैं बदल जाएगा। फिर देखिए तू संसार कानी देख, सुहावै कोनी गा तन्ने संसार, तन्ने और बात तन्ने सुहावै कोनी गी, इब हमने और बात अच्छी लागे। निंदा आले के धोरे बैठ जाओगे, हम इसे कान दे देंगे, जमा ठोए के देगा, हैं? और सत्संग की बात हमने स्वाद कोन लागे। क्यों कोन लागे? यो मन आशिक है उनका, उन्हें का आशिक है, और आत्मा तो बेचारी गुलाम पड़ी सै। तो सतगुरु की दया तै उनके शरण में जाओगे नी, तुम्हारी सारी पीड़ा हट सके सै। और संसार तो भाई दुखां का घर सै, हैं? एक दिन म्हारा पीछा छूट जेगा, पीछा छूट जेगा। हमें आखिरी टेम में जावांगे नी, कोई सा घणा काम के करा, हाँ, उसे कानी होवांगे, देख ले। आखिरी में उसे कानी होगे, तो ईब हमें घणा काम के करा सां, देख लो, विचार कर लियो। हमें सब दिन मालिक ने याद राखां और घर परिवार ने राखां। हिसाब थारे पर सै, करणा थामने सै, और तो कोई करे कोनी। मैं किसे पर दस्तखत कोनी करवाणे, मैं कोई मतलब का, कोई इनका कोई आपां ने ज्ञान नी। क्यों ज्ञान कोनी? हमने के करणा मंजिलां का, सतगुरु मिल गया, हमने तो शुरू की मंजिल भी याए लागी और आखिरी मंजिल भी याए लागी। हैं, मंजिल तो भाई संतां का काम हो सै, उन्हें तो तय करणा पड़े सारा सौदा। क्यों देश का भार ले जाओ तो हमने तो इतना सा अपना काम चाल ले जाएगा, नहीं होए बतेरा। सतगुरु की दात में मौज करोगे, सतगुरु पूरा मिल गया तमने, हैं, और तमने दुख नहीं होगा, दुख कोनी हो, सुखे सुख में जाओगे। राधा राधा स्वामी। प्रसाद नहीं लिया।